जय झूलेलाल। मां मोहित सतपाल तव्हां सभिनी जो स्वागत थो कयां अॼु जे एपिसोड में। अचो त शुरू कयूं अॼु जे तारनि जो खेल। शुरू था कयूं अॼु जी तिथीअ सां। अॼु अंग्रेज़ी तारीख़ 16 अक्टूबर 2023 सूमर जो ॾींहुं, हिंदू महीनो आश्विन मास शुक्ल पक्ष जी बीज तिथि। हलो त शुरू कयूं अॼु जे राशि फल सां। मेष राशि। मेष राशि वारनि खे अॼु कोई ना कोई मंगल कार्य में सम्मिलित थियण जो या परिवार में काई ना काई खुशखबरी मिलण जी संभावना आहे। स्वास्थ्य तमामु सुठो रहंदो, ॾींहुं तमामु आनंद सां गुज़रंदो। वृषभ राशि। वृषभ राशि वारनि खे अॼु कोई आकस्मिक घटना जो सामनो थियण जी आशंका आहे त अॼु जो ॾींहुं हुननि जे लाइ जेतिरो थी सघे शांतीअ सां कटंदा त बहितर रहंदो। अॼु भगवान शिव जी उपासना तव्हां जे लाइ लाभदायक थींदी। तव्हांजो स्वास्थ्य साधारण रहंदो। मिथुन राशि। मिथुन राशि वारनि खे अॼु पंहिंजे घर में ऐं पंहिंजे कार्यस्थल ते माहौल तमामु सुठो मिलंदो। मन हुननि जो तमामु प्रसन्न रहंदो। धन प्राप्ति जा बि सुठा योग बीठल आहिनि, पर अॼु हुननि खे थोरो स्वास्थ्य ते ध्यानु ॾियण जी ज़रूरत पई थी सघे। अॼु गांइ खे चारो खाराइण तव्हां जे लाइ लाभदायक थींदो। कर्क राशि। कर्क राशि वारनि खे अॼु जो ॾींहुं इच्छा पूर्ति थियण जो ॾींहुं साबित थींदो। धन प्राप्ति जा सुठा योग बीठल आहिनि। स्वास्थ्य तमामु सुठो रहंदो ऐं ॾींहुं आनंददायक हूंदो। सिंह राशि। सिंह राशि वारनि खे अॼु जे ॾींहं में कोई नओं कमु शुरू करणो हुजे त अॼु जो ॾींहुं तमामु लाभदायक थींदो। धन प्राप्ति जा सुठा योग बीठल आहिनि। कार्यस्थल ते बि हुननि खे नई कोई अपॉर्चुनिटी मिलंदी जंहिंमें हुननि खे सफलता जी प्राप्ति थींदी। त अॼु जो ॾींहुं तमामु सुखपूरो गुज़रंदो। कन्या राशि। कन्या राशि वारनि खे अॼु जो ॾींहुं थोरो स्ट्रेसफुल थी थो सघे। तनाव सां भरियल थियण जी आशंका आहे त हुननि खे पंहिंजो मन ऐं बुद्धि तमामु स्थिर रखी करे ॾींहुं हलाईंदा त बहितर रहंदो। उन जे लाइ योगा या मेडिटेशन करण थोरे टाइम जे लाइ तव्हां जे लाइ लाभदायक थींदो। तव्हांजो स्वास्थ्य सुठो ई रहंदो। धन प्राप्ति थी सघे। तुला राशि। तुला राशि वारनि खे अॼु पंहिंजे कार्यस्थल ते भाग्य पूरो साथ ॾींदो। धन प्राप्ति जा बि सुठा योग बीठल आहिनि। हुननि जो स्वास्थ्य अॼु साधारण ई रहंदो। भगवान गणेश जी पूजा अॼु तव्हां जे लाइ लाभदायक थींदी। वृश्चिक राशि। वृश्चिक राशि वारनि खे अॼु जे ॾींहं में कोई बि नओं इन्वेस्टमेंट करण या नओं कमु शुरू करण अवॉइड करणो आहे, न त धन हानि थियण जी आशंका आहे। बाक़ी ओवरऑल ॾींहुं तव्हांजो सुठो ई गुज़रंदो। तव्हांजो स्वास्थ्य बि सुठो ई रहंदो। धनु राशि। धनु राशि वारनि खे अॼु पंहिंजे शत्रुअनि ते विजय जी प्राप्ति थींदी। कार्यस्थल ते बि सफलता जी प्राप्ति थियण जी संभावना आहे। धन प्राप्ति जा सुठा योग बीठल आहिनि। स्वास्थ्य तमामु सुठो रहंदो त ॾींहुं आनंददायक हूंदो। मकर राशि। मकर राशि वारनि खे अॼु पंहिंजे स्वास्थ्य में डपु या घबराहट महसूस थियण जी आशंका आहे, पर हुननि खे अॼु जे ॾींहं में पंहिंजी एनर्जी तमामु पॉजिटिव रखी करे ॾींहुं हलाइणो आहे। अॼु भगवान शिव जी उपासना तव्हां जे लाइ लाभदायक थींदी। कुंभ राशि। कुंभ राशि वारनि खे अॼु पंहिंजे कार्यस्थल में ऐं पंहिंजे घर वारनि सां वाणीअ ते तमामु कंट्रोल रखी करे ॻाल्हाइणो आहे, न त थोरी ई ॻाल्हि में कोई वाद विवाद या मतभेद थियण जी आशंका आहे। त अॼु जे ॾींहं में तव्हांखे गाय खे चारो खाराइण लाभदायक थींदो। धन प्राप्ति थी सघे। मीन राशि। मीन राशि वारनि खे अॼु स्वास्थ्य में सुधारो थींदो। बीमारियुनि जो नाश थींदो। जीवन साथी जो बि अॼु पूरो साथ मिलंदो। धन प्राप्ति जा सुठा योग बीठल आहिनि त अॼु जो ॾींहुं सुख सां गुज़रंदो। अचो त ॾिसूं छा अॼु जे ज्ञान जे पिटारे में। नवरात्रि जा भोग। त अॼु जे एपिसोड में ॿुधाईंदासीं तव्हांखे अॼु नवरात्रि जो जेको सेकेंड डे आहे हुन में छा भोग लॻाइण सां
छा जी प्राप्ति थींदी आहे। त अगरि तव्हां चाहियो था कि तव्हांजी ऐं तव्हांजे ॿारनि जी उमिरि वॾी हुजे ऐं सुठी हुजे, रोगनि जो नाश थींदो अचे, त हुन जे लाइ अॼु तव्हां पंहिंजे मंदिर में शुद्ध घीअ जो ॾीओ ॿारे करे माता जे अॻियां शक्कर जो यानी खंड जो भोग लॻाईंदा। साण ई साण थी सघे त दुर्गा चालीसा जो, कवच जो, अर्गला जो ऐं कीलक जो इन्हनि जो पाठ कंदा। साण ई साण माता रानी जी आरती कंदा त तव्हांजे घर वारनि जी ऐं तव्हांजे ॿारनि जी उमिरि वॾी थींदी, साण ई साण रोगनि जो बि नाश थींदो। त अॼु जो जेको नवरात्रनि जो सेकेंड डे जो जेको कलर आहे उहो आहे वाइट कलर। त थी सघे त अॼु वाइट कपिड़ा पाइजो ऐं साण ई साण थी सघे त पंहिंजे भॻवाननि खे बि ख़ासि करे देवी माता खे अॼु काई न काई वाइट शइ ज़रूरु अर्पण कजो। अचो त ॾिसूं छा अॼु जो सवाल। अॼु जो सवाल आहे रीमा जी जो, जेके दिल्ली जा रहंदड़ आहिनि ऐं हुननि जो सवाल आहे कि हुननि जे शादीअ जे कार्य में जाम दिक़तूं थियूं अचनि। त रीमा जी, तव्हांजे कुंडली जे हिसाब सां तव्हांखे नित्य ई भॻवान गणेश जी पूजा करणु खपे। साण ई साण थी सघे त गणेश चौथ, जेके हर महीने में कृष्ण पक्ष जी चौथ हूंदी आहे, हुन ॾींहं ते तव्हां फास्ट रखंदा अचो ऐं चंद्रमा खे अर्घ ॾेई करे पंहिंजो व्रत छोड़ींदा कयो त भॻवान गणेश जल्द सां जल्द तव्हांजी कामना पूरी कंदा। त अॼु जे एपिसोड में एतिरो ई। वरी मिलंदासीं ॿिए एपिसोड में। अगरि तव्हांखे पंहिंजे कुंडली सां रिलेटेड कोई क्वेरीज़ या सवाल हुजनि त तव्हां असांखे ईमेल करे था सघो info@sindhiplex.com ते। तेसि ताईं ॾिसंदा रहो सिंधी प्लेक्स, सिंधियुनि जो पंहिंजो OTT। सत्य सनातन धर्म की जय। जय झूलेलाल।